पोस्ट डालला के बाद से सारा लोग के रिव्यू आयल जे भैया वीडियो लेके आवो, ऐसे वीडियो लेके नहीं है, ऐसा ऐसा कचरा पता वीडियो बनावे के उम्मीदे ना रहेला ना मन करेला। लेकिन क्या करबो भैया, भोजपुरी इंडस्ट्री है, इंडस्ट्री खातिर कुछ करे के पड़ी। जब घर में कुछ होला तो अपन प्रक्रिया जरूर रखे के चाहिए। हमरा एक जना वॉइस स्टार के, ठीक बा, एगो वॉइस स्टार के चीठा चाफा खुलल बा, भैया साथे बानी है, तमाम बात पर चर्चा हुई, वीडियो तनी लामा हुई बनल रही। सबसे पहले एगो बात बता दी कि भोजपुरी स्टार, भोजपुरी के सितारा, यानी इलो मतलब स्टार मत कही, ठीक स्टार मत कही, स्टार मत कही, स्टार लाइक एक के रहने नहीं खे, काले ने लोग किंग है स्टार एक के बाद देखी जावना ऑडियंस के चुतिया समझत रसन, सुनिए नु कि ऑडियंस के चुतिया समझला, आई सही बात बा, एकदम सही बात बा। अब हकीकत बात तू लो जान लो जे काजल राघवानी के इंटरव्यू आ गइल बा, इंटरव्यू वही इंटरव्यू का हमनी के पूरा एक्सप्लेन कर देता निसन जे का बात बा, का एगो सिंपल एगो बात सिंपल हमरा से सुन लेलु। जवन लड़की रोरे साथे रहती है नु 7 साल 8 साल चाहे जवन लड़की रोरे से प्यार करती है, ओकरा लगे जितना बिजोड़ चिट्ठा रह होई नु उतना केहू के लगे ना रही। आज तक ले काजल राघवानी एगो बात ना कहले रहली है इनकरा बारे में, भले उनकरा पर कुछ बीत गई रहला, इनकरा लागत रहला कि हम अपना फैमिली खातिर काम करनी। भाई लड़की संस्कारी, लड़की अच्छा भी है नु तो वो बोली, ठीक बा, वो बोली ऐसा ना के बोले भी है नु कि इनका लोग एकदम माने दिमाग जानते नहीं, दुगो आई रहला असल लाइव चिल्लाते, ठीक बा, हाउ काऊ ये करते बाबू। एगो बात बताई भैया रोड़ा कि पूरा इंडस्ट्री में एकनी के कैसन इज्जत बन के रह गइला। अच्छा एगो बात हमरा के बताई कि भोजपुरी इंडस्ट्री के लेके बात भइल, लड़की के का इज्जत रहेला, के आइलो लड़की के इस्तेमाल कर लालो, ए पर हुआ का कहे। देखी भोजपुरी में शुरुए से हमनी के सुनते आवत इंसान आ स्पेशली एगो स्टार खातिर, ठीक बा, कबो ओकरा टीम पर लागेला तो कबो ओकरा पर लागेला। अच्छा अरे हमरा के बताई, सबसे ज्यादा पियकर पवन सिंह, सबसे ज्यादा लड़कीबाज मेरा बात सुनिए, सबसे ज्यादा जोन बा के भोजपुरी के पवन सिंह, आ माजा लेता दोसर पवन सिंह। वो हम कहते पवन सिंह तो ऐसा ही बदनाम है, असली मजा तो हमारे धुरंधर भैया ले रहे हैं। मेहरारू हो चाहे लड़की हो चाहे कुछ भी हो, फायदा तो असली इन उठावत रहन। अच्छा उहे हाल बा जे बदनाम बा के और या माजा लूटत हम कबो सोचे नहीं भैया कि जैसे लड़कियां वायरल होली सन, फटाक दे नजरिया पर जला, फटाक दे ओकनी के बोला के रे। अच्छा सुनिए नु कि रातिगन का भइल के शूट भइल त शूट ना भइल त रातिगन 2 बजे फोन करते लो कि आओ शूट है, ठीक बा। तो जैसे लड़कियां वायरल होली सन त इलो जाइलो त हेंगा नजर से देखिले, हेंगा ऊपर से नीचे लेके बाप रे खूबसूरत बाड़ी सन, तो एकरा के 2 बजे रात के बोलाइए 3 बजे रात के, अगर ना काम कैलस ना वो लाइक कैलस तो ओकरा के हटा दी। सुनिए नु कि न्यूड फोटो फोन में एगो स्टार करे चुल्लू पर पानी में डूब के मर जाए के चाहिए रे। एगो स्टार के एथी में न्यूड फोटो होता, वो हीरोइन सन के वो एथी सन के एकनी के। अच्छा एकनी के लगे अगर ओरा भाई माइक लगा देम नु तो कही के बाप रे बाप हमार फैमिली तो हमरा के इतना मानेला नु, हमार फैमिली तो हमार एथी हो, हम तो पुजारन है राजा राम के कैरेक्टर कौन दे देवे भाई, क्या दे देवे कैरेक्टर। हाँ तब लोग सोचे के चाहिए कि राम लायक आदमी के देवे के चाहिए। कोनो भोजपुरिया में बस केहू होखो, बड़का से बड़का स्टार चाहे छोटका से छोटका स्टार, राम के चरणों में बस। एगो बताई, एगो राम के अरुण जी, अरुण नाम है जे राम के सीता के जे किरदार ने बोले असली भैया। हम बता दी कि उ लोग जब रामायण जब कल हल ओकरा बाद जीवन में आज तक ले कोनो फिल्म कुछ ना कइलो, कोनो एथी के एड ना कइलो। बताओ ना राम के इतना बड़का बड़का चिट्ठा खुलता, फिल्म आवे से पहले ट्रेलर आ गइल। अभी एगो लड़की बोलले बिया, एगो लड़की हिम्मत करके बोलले बिया, अगर लगातार सब लड़की हिम्मत करके बोल दे सनु देखी इनकरा कहे का मतलब एगो औरी रहला कि अगर हम ओ बेरा लड़की सन खाती फीमेल खाती आवाज उठैती नु तो सब फीमेल अगर साथ में मिलके उठैती सन तो इनका लोग के बेरा गर्क वाला हाल रही, ठीक बा, कोनो ना उठाई। एगो बात हमरा बताई, भोजपुरी इंडस्ट्री में इनका लोग इनकर जवन दासा बा ए बारा फिलहाल न्यूड फोटो, न्यूड फोटो, अच्छा न्यूड फोटो, सॉरी सीधे लंगटे वीडियो, यानी धुरंधर भैया के मोबाइल। अच्छा एगो बात हमरा के बताई, बिना
ई हमेशा एगो टेम्पू वाला बात कहले बड़े ई डिफेंडर लेके पैदा अरे हमार बात सुनी ना, हमार बात सुनी। जौना के पहली बार कोनो चीज लौकेला नु, आ पहली बार कुछ जैसे कि ई तो हुआ सन झाल बजावे वाला एथी करे वाला, तो ओकनी के जब पहली बार कुछ मिली नु तो ओकनी के हम ई नहीं कि कहत जे सब झाल बजावे वाला गलत होले, सब ना लेकिन जो चर्चा करेले जो जनरली केहू केहू रहेला कि जे खानदानी अमीर रहेला तो उ सोना गाला में पहनी नु तो उ में छुपा ली, ठीक बा, उ देखाई ना। आ जवन नया नया जवन के धन भई रही नु उ पूरा हेजल लटका के हेंगा क के चली, तो ओही से बुझा जाला कि असली धन आ असली का एथी बा। इनका लोग के तो भगवान के शुक्र मनावे के चाहिए कि भगवान होला कि इनका लोग बना देलन कि आज डिफेंडर पर चलत ना, तो जहां साइकिल के तो औकात है ही नहीं के। अच्छा एगो बात डिफेंडर के बाद एगो बात हमरा के और ही बताई, जैसे भोजपुरी इंडस्ट्री के इनका दूसरा तीसरा चौथा प्यार हो गइल बा। एगो और बात उ कहले बड़ी कि इनका मेहरारू से रिलेशन ठीक ना रहेला, इनका मेहरारू का जो खाली पैसा के भूखल है, इनकर लइका पैसा के भूखा होसन, लइकी पैसा के भूखा होसन, बाप ना बुझले सब, मर्द ना बुझले। आखिर का है, आखिर का कमी बतावा में का है? 50 गो कलू मेहरारू के जाके कह कि कलू के मेहरारू ही है, ओकरा बाद 50 गो लड़की संस के साथ मुंह मारा। अच्छा जौन आदमी अपना मेहरारू के ऊपर उंगली उठा सकता है हमारा, वो छोड़िए ना, मेहरारू के बात हटाइए ना। जौन आदमी अपना बहन को नहीं छोड़ता है, जौन अपने बहन के बारे में ऐसा गाना गाता है, उसके बारे में उसके मेहरारू से का थी बात की, चाची के बच्ची सब पनवा में आती है। मेहरारू के छोड़ी, वो मेहरारू के अपना बुआ दादा पापा जौन चीज एगो अच्छा तो मिला जुला के हम निसन के जो नवरात्रि 10 दिन पहले बीतल है, रावण दहन काहे के कहनी रावण लाख गुना अच्छा रहे महाराज से। सीता जी को अपने यहाँ ले जाकर उन्होंने हाथ तक नहीं लगा। एगो रावण चाहित नु तो सीता जी के उठा के अपना महल में रखित, अशोक के वृक्ष के नीचे रखले रहे, ओकरा पता रहे कि अशोक के वृक्ष नु स्त्री लोग जितना भी स्त्री के एथी होला नु ओकरा खातिर बहुत अच्छा होला, तो अशोक के वृक्ष के लगा छुअले ना रहे जब तक ले थी ना। निमल रावण रहे महाराज, अगर आज रावण रहित नु जिंदा तो मर जाए टेक्नीशियन के रहन देख। एगो हमार बात सुनी ना, बीबी बच्चा पाइल है तो ई दूसरा के बीबी के बच्चा के टारगेट क के अपना बीबी के बच्चा के बहुत अच्छा देखा। अगर कहीं ना कहीं काजल रघवानी बतिया कहले बड़ी नु तो कहीं ना कहीं बतिया उनकरा से कहल गइल बा कि तो ऐसे हम 2 साल के अंदर शादी कर ले, एथी हमार बीबी हमरा के ना पूछले, ओकरा के तलाक देके ओकरा से तोरा से शादी कर ले। अच्छा ई बात एक बेर औरी जौन बा कि भोजपुरी इंडस्ट्री के बहुत अच्छा गीतकार जे आज सांसद बा, विधायक बनी, का नाम बीना बिहारी जी एक बार बीच में काजल रघवानी के ई धुरंधर भैया के बीच के बात कहले रहे, तो ओहू पर बहुत सारा विवाद भई रहा है, लेकिन आज काजल रघवानी पूरा खोल देले बड़ी चीज। अच्छा एगो बात और बताई, ई जैसे कि इनकरा अक्षरा सिंह के प्यार में रोवत रहे, ओई पर का कहे ए मारा अक्षरा सिंह के प्यार में तो ढेर जाकर बोले बड़ा। आ एगो बात बताई, अगर अक्षरा सिंह आ काजल रघवानी तो ई लो 2 जना लौकत आलो, अभी बहुत सारा ऐसन बारिश अभी कहतलो जे एकरा बाद यामिनी सिंह आवे वाली बा। हां यामिनी सिंह वही हन, जरूर हन। बाप रे यामिनी सिंह के साथ कहीं ना कहीं काजल रघवानी के चलते नु यामिनी सिंह दूर भइली, याद बा जाके काजल रघवानी के यामिनी सिंह के वजह से काजल रघवानी दूर ना नहीं तो वही जन भइली। आ ये बेरा जब यामिनी सिंह इनकरा में चलत रहे तो लखनऊ जब गई रहे तो काजल रघवानी वाली चुमा ले लेलन, आ साथ में काजल रघवानी के लगे बैठा रहलन, आ वो मेरा बैठला में यामिनी सिंह देखल या वजह से दूर हो गई। तो यामिनी सिंह वो लड़की है जो पावर स्टार को खो दियाती थी, तो अब ई आके बोली नु तो अब देखल। अच्छा एगो बात हमरा के बताई, जब अच्छा एगो बात हमरा के बताई, जे पूरा भोजपुरी इंडस्ट्री के सारा हीरोइन गलते बाड़ी जे इनका ई लो दूध के धोवल बा, ए पर का कहे हम लोग कहत लो जे गलत इल्जाम लगा रही है, गलती कर रही है। देखिए भैया गलत तब हमनी के कहती सन कि जब उ ना रहल रही, चाहे वो बिहार के रही, ठीक बा, आ उ सब ई खेला वाला जानत रही, ई होगा सन गुजरात के ठीक है, ठीक बा, जो सीधे बोली उ बात बोली, ठीक बा। कहीं हम मान सकत नहीं कि कुछ मिला जुला के मसाला डाल के कोनो बात में बोले, लेकिन हर एक बात गलत बा भैया।
अगर मान ली कि रौरा के साथे हम रहतनी ठीक बा रौरा साथे हम रहतनी तो रौरा हर चीज नु हम जानतनी कि रौरा हेजा का करतनी हे का करतनी अब सुनिए नु कि जौन गरीब लोग के मदद करल जाला नु ओइ में लोग के स्पॉन्सर रहेला एथी रहेला पैसा देला लो आई इनका खाली न्यूज वाला के फोन बाबू रे आओ तो इसको भी बुला लो उसको भी बुला लो और सबको बुला लो तो ई सोचत नहीं एगो और चीज सोचत नहीं ऑडियंस के जौन ऑडियंस इनका लोग के गर्ग से उठा के नाली में से उठा के बड़ा एथी पे बैठेले बा ओ ऑडियंस के चुतिया समझल एकनी के जनता नहीं क्या करला सन फटाक दे अबे कोनो कुछ एकनी के बोल दी तो अबे लाई के रोते आ जाई ठीक बा रोते तो चुटकी के काम बा चुटकी के काम बा तो अबे रोते लाई बा के जातिवाद के मुद्दा छेड़ दिया सन चाहे एगो हम भोजपुरी में बानी तो हमरा के दाब के लगन भैया हम कोई नहीं खत तो यही से ही अभी तक ले भोजपुरी में बा। अच्छा रवाई नखे बुझात जे अब पाप के घाड़ा जोन बा उ बहुत ज्यादा बढ़ गइल बा अब उ फाटे वाला बा बहुत दिन हो गइल ठीक बा ओही दिन से देखी भगवान के लगे कलयुग है ठीक बा ई यही में तारा मिल जाई ठीक बा ना जाए जगत नहीं कहियाने से हालत खराब बा आज तक ले उतरत तो अब लास्ट आ गइल बा। अच्छा देखो तनी बॉलीवुड में सलमान खान के पाप के घाड़ा भर गइल बा त केंगा फाटता अरे बाप रे ओइ पे हमनी के बात ना कर जाई दूसरे मुद्दा बा ओकर बात हटा दी हमनी के बात कर भोजपुरी के बारे में बाकी जितना लोग वीडियो देखता हां वीडियो के अभी वीडियो तनिया सा अभी औरी बात करनी अभी पवन सिंह बाकी बड़न अभी निरहुआ बाकी बड़न बताई इनकरा कहे के मुताबिक कि एथी पवन सिंह चुमा खाती एथी छोड़ देलन ओइ में ना रहे तब पवन सिंह कुछ बड़ा तो ठीक बा चुमे न मंगलर लंगटे वीडियो नानू रखलर ले लंगटे फोटो नानू रखलर ले इस चीज में पवन सिंह के माने के पड़ी पवन सिंह जो है वो पर्दा के सामने भी है पवन सिंह मंच पर से बोल देले जे हम पवन सिंह है सनकावलो मत पवन सिंह कहीं कह देले जे हम पिए नहीं तो पिए नहीं पवन सिंह के इहो बदनामी है पवन सिंह लड़की बाज कहला लेकिन बदनामी झूठे बदनाम बड़े भाई माजा तो दोसर कोई खोआ तो दोसर खाता अब बताओ एक बात और के बताओ जवर भोजपुरी के ऑडियंस लोग ले मेरा भैया मेरा चाचा मेरा अच्छा वो लोग एक बात बताई जौन आदमी भोजपुरी के जगह पर ले लिया खातिर अपन खून पसीना सींच के वो ये दुनिया में नहीं मर गए सारा लोग भिखारी ठाकुर जी सब लोग वो लोग जहाँ हुई यार उनका लोग के आत्मा रोवत हुई जाई कौन कुकुरन के हाथ है भोजपुरी देखी मेन चीज बन भैया एकनी के भोजपुरी के बढ़ावे के नहीं इनका लोग कहीं निमन रहे लो रवि किशन कहीं निमन मनोज तिवारी कहीं निमन यही से तो छोड़ दिए निरहु के ना सुनिए हमारे पाली काती नहीं करेगा फिल्म से निकलवा भाई देखो चाहे वो छोटे स्टार हो चाहे वो बड़े स्टार हो भोजपुरी में सब केहू के उहे हाल बा ठीक बा लेकिन खैर ई लो तो फिल्म से नहीं निकलवा लो एथी न कर लो हिंगरा खाली ना रहे लो कि लड़की सन के यूज करे चाहे लड़की सन के एथी के फायदा उठा कहीं ना कहीं सोमिया पकड़ेलवा जौन कहत रहे न वो सत्य एकदम सत्य ठीक बा बाकी एक और बात बता दी जे एकर पार्ट 2 आई अगर एकर लाइक तू लो 10,000 लाइक कर लो वीडियो के शेयर कर लो व्यूज अच्छा आई अच्छा कमेंट कर बोलो अपन बात रख बोलो तो एक अभी पार्ट 2 आई का है कि उनकर वीडियो बा 1.5 घंटा के कितना हमनी के 10 मिनट पर करिए कहीं ना कहीं पूरा एकदम कहीं ना कहीं वीडियो के खूब ज्यादा शेयर कर लो जैसन ऐसन स्टारन के विरोध होके के चाहिए बाकी वीडियो के शेयर करी चैनल पर सब्सक्राइब एगो चीज हम कह दी तार लोग अभी कुछ देर में लाइव तू लो देखबलो रोते इंतजार कर लो नमस्कार।